के करण लाग रही है? सुणै है के? हाँ, के कहो थे? कहूँ था के, मैं न्यू कहूँ था, ये बहू तै बात कर ले, इसके भाई ने बुला ले यार, घालते हैं। फिर भेज दे इसके भाई ने बुला के, के कहूँ थी मैं तो। किसी बात करण लाग रही है? बहू तै बात करांगे या बहू जाण की हाँ भरेगी, जब तो इसके भाई ने बुलाऊंगा मैं। फिर बहू तै तो बात कर लेंगे ले, न्यू तो देखो तो इसकी के उम्र है इब्बे पहले, न्यू के टाइम पास थोड़ी हो सै। या बात तो तन्ने समझाऊं हूँ मैं, अर या बात मैं सोचूं था, मखा, ये बहू की उम्र तो सै कोनी किमे, इब आड़ै क्या सहारा रखांगे। या बात तो सही है, क्या सहारा डटा। एक बहू ने बुला ले। या बुलाऊं? हाँ, बोल ले। कविता है, कविता, आइए बेटा। हाँ माँ। अरे बेटी, मैं न्यू कहूँ था, तेरे भाई ने बुला ले है, अर वो आ जाए, तन्ने ले जाए। क्यों बाबू, मेरे भाई ने क्यां तै बुलाओ हो? किमे गलती होगी के मेरे पे? गलती किमे कोनी हुई बेटी, मैं तो न्यू सोचूं था, अगर तेरा भाई आ जाए ना, तो तन्ने ले जाए। इब मेरा छोरा तो देख रहा कोनी। अर बेटी, न्यू सारी उम्र लिकड़ै कोनी ना, न्यू टाइम पास कोनी हो लाडो। मतलब बाबू, थारे कहने का मतलब यो है कि मेरे घर की लेके चले जा और मन्ने किते और ब्याह देवे? फिर बेटी, इसमें बुराई के है? ना बाबू, थामने सोची क्यूकर ओड बड़ी बात है। मैंने उस दिन भी कहा था ना माँ कि इस घर ने छोड़ के मैं किते कोन्या जाऊं। मेरे बाप ने ब्याही थी ना मैं उरै, तो एक ए बात कही थी, बेटी उरै है ना ब्याह के भेजूं और अर्थी उठनी चाहिए ओड़ तै, मैं कोन्या जाऊं उरै तै किते। बेटी, या बात मैं मानू हूँ, अक तू इस घर ने अपना घर समझे, ठीक सै? फिर न्यू टाइम पास भी कोनी हो तो, इब उम्र के है तेरी? माँ, बाबू, जे थारे पे मैं बोझ हूँ तो उइए कह द्यो। इसी सी बात करके मेरा जी भी दुखी क्यों करो हो? फिर चाहे मैं किते जाऊं, ना थारे पे बोझ रहूंगी, ना मेरे घर क्यां पे। किते कुआ जेड़ा, वो तो ओटेगा मन्ने। ए बेटी, ओड बात क्यों कहवै? ये तो तेरे घर क्यां के संस्कार आच्छे हैं, तू जो तेरी इतनी बड़ी सोच है। और हम तेरे सासू ससुर कोनी, तेरे माँ बाप सां, ठीक है? तन्ने बेटी बना के रखांगे। और तेरा सुणै के? हाँ, के कहो थे? मैं इस बहू ने न्यू कहना चाहूँ हूँ, अक बेटी तेरी सासू ठीक कहै है, इसकी मान ले, या गलत कोनी कहंदी, और बड्डे मेरी लाडो कदे भी गलत कोनी कहा करै। बाबू, मानूं थाम गलत कोन्या कहते, लेकिन मैं उरे रहना चाहूँ, थारी सेवा कर लूंगी, बस न्यूए लिकड़ जाएगी मेरी तो जिंदगी। किते और जाऊंगी, के सुख पाऊंगी बाबू? जब किस्मत में सुख होंदा तो उरे ही मिल जांदा। भगवान ने जब वो ही ना छोड़या तो बताओ, दूसरा घर कित्तर देख ल्यूं मैं? ठीक सै बेटी, तू मानना हाथ कोनी है, मेरे समझ में आगी। ठीक सै बेटी, इस घर पर ना म्हारे तै घणा तेरा हक सै। ठीक सै, या सोच ही पाछै मन में ना लेइए तू। ठीक है बाबू, कर लूँ काम। ठीक है, कर ले लाडो काम। देख ले, कितनी समझाई है, फिर भी अपणे आली राखी इस बहू ने। अरे या बहू भी के करे, इन्ने सही कही है, अक इसके जो कर्म में थी, वाए बणी है। समझदार बहुत सै बहू। बहू तो समझदार है, मेरी औलाद तो समझदार कोनी थी। 50 बारी समझाया था, अक बेटा डॉक्टर नाट रहे हैं, तू दारू दूरू ना पिया कर, छोड़ दे इसने। फिर उसने छोड़ी नहीं। आखिरी में काल ने अपनी गोदी में वो ले ही लिया। ठीक है धणी, कर ले काम। ठीक सै, जो होनी थी वा तो होगी, इब उन बातां ने याद करण तै के हुआ है? चलो। इब तो या है अपनी बेटी भी अर बेटा भी। या बात तो ठीक सै। न्यू तो अपना, मन्ने को था, अपना जोहड़ खुदण लाग रहा है। हाँ। एक ओड़ जाके आऊं। ठीक सै, जा आओ तो। मैं भी किमे करूँ काम। कविता, ए कित बड़ रही है? हाँ बेबे। महारानी सी भीतर जाके बैठ गई, तन्ने काम ना दिखता? काम कौन करेगा? काम तो कर तो दिया। के करया है? सारा काम तो न्यू पड़्या। ना, घणा ही संगवा दिया। अब मैं तो भीतर कपड़े की तह करूँ थी, किमे काम तो बता दे। हाँ, करे थी तह, और सारा काम के मैं करूंगी? तन्ने तो है ना बहाना चाहिए। ना ए, अपणा घर में के बहाना टोहूंगी मैं? किसी बात करे तू आज? और क्यूकर बोलूं, सीधी बात में तो तू समझती कोन्या। ना बेबे, समझ में तो मेरे सारी आ रही है, पर कोई बात आराम ते भी कह देनी चाहिए। किमे काम है तो उइए कह दे, मेरे ते गुस्सा भी क्यों कर रही है? अच्छा, काम मैं कहूंगी जब दिखेगा के तन्ने, नू ना दिखता, घर का सारा काम बिखरा पड़ा है। काम तो मैंने सारा कर दिया, एक आधा रह रहा होगा, वो भी कर दूंगी। कपड़े तार के लाई थी, मखा पहले ये संगवा दूं। कद करेगी? बाद में करेगी के? तू गुस्सा ना करे। गुस्सा ना करूं तो और क्या करूं? मिनट में ले है, भीतर जाके बैठ जा है। आई भीतर के मैं बैठी थी, भीतर भी काम में करण लाग रही थी, तो काम में खा बातें उल्टी रे कपड़न लाग रही है। अच्छा, भीतर इसा के काम हो गया भाई तन्ने? ठीक सै बेबे, तेरा जो जी करे ना, जा तू सो जा, मैं कर लूंगी। मन्ने बता दे के रह रहा सै। सारा काम पड़ा है, रोटी बना दे, भूख लाग रही है मन्ने। रोटी सेक राखी मन्ने, तू गई कोनी हाँ रसोई में। आए, के हो रहा जिया तेरे? क्या छो मारी इस पे? माँ छोह में के, भीतर बड़ रही है। भीतर बड़ रही है, किमे काम कर दी होगी अभी। के काम कर रही है माँ? कितनी बार होगी, घर का और काम कौन करेगा? मैं करूँ के सारा? आज तू एकली के, तू ए करे है, या भी करे है, मैं भी लागी रहूं हूँ और मैं करवा दूंगी। क्यों जी ना रही है तू? माँ, तू क्यों करवाओगी? या कित काम आओगी? ना माँ, कपड़े तार के लाई थी वो ऊपर तै, वे अलमारी में धरूं थी संगवा के। ए बेटी, इस बात का तो मन्ने बेरा है, तू सारा काम करे है घर का। कित करे है माँ, जब देखे मैं लागी रहूं हूँ। इसने है ना मिनट में बहाना चाहिए, भीतर लेके बैठ जाएगी या। तू घणी जी ना आया कर, सुन गी? अरे इतनी बड़ी बड़ी बात भी ना करया कर किमे। के बड़ी बात कर दी माँ? आपका खसम ने तो खागी, अरे अड़े बिठा राखी सै इसने। ओड बड़े बोल ना बोले, छाती में जाके लागे ये मेरे भी, ठीक है? इसका तो लागणे लागणे, धणी जा रहा है इसका। कोई ना माँ, थम लड़ाई ना करो। अरे बेबे, तू ना करया कर, बाकी काम होगा ना, वो भी मैं आपे कर लूंगी। तू ये करेगी और के मैं करूंगी? सारी हाण मेरे पे भी ना लागे रहे। ए, तू जा, जी ना आवा, किमे और काम कर ले, जा, निकल। न्यू ना करे बेटा, समझूं मैं इस बात ने, ठीक है? ये बोल जाके छाती में लागे हैं। माँ, सारा दिन काम करी जाऊं। बेरा मने इस बात का। नू बोली जा है। कोई बात ना, नू ना करे, मैं रही, तेरा बाबू रहा, बस। नू ना करे, मने बेरा पूरे दिन काम करे मेरी बेटी, या थोड़ी सोली है, कोई बात ना, ठीक है, समझ जाएगी, बालक है या भी। या छोटी सै, मैं बड़ी हूँ फिर भी। कोई बात नहीं। बैठ जाओ थाम भी, मैं कर आऊँ थोड़ा सा। ना, मैं कर लूंगी, तू कर ले आराम। वे कपड़े तह कर ले, भीतर रह रहे इनकी। ठीक सै? ठीक है माँ। मैं देखूंगा के करे है। सोली है बात थोड़ी, कोई बात नहीं। पंडित जी, राम राम। ओहो, राम राम पवन, आ जा भाई। आ गया, आ गया। आज तो झूठा ही यार। अच्छा, कोई बात नहीं। नाश्तो करूँ तो यार, फिर जाणो सै। बढ़िया काम सै। अरे, नाश्तो कर। मेरी बात सुन, स्याणे माणस कहा करे, बोले, पहले पेट पूजा और पाछा काम दूजा। चलो, पहले तन्ने बता, किस तरह आणो होया आज? आणा के होया, मैं तो न्यू कहूं था, अक थारे बरगे तो जिम्मेवार माणस, अर थामे न्यू बैठे रहो, क्यूकर काम चल रहा? अरे जाणा तो फिर मैं, रोटी तो बणी कोनी थी, मैं थोड़ा नाश्तो सो कर लिया, बेरो कोनी यार, पंचायत में आजकल कितना टाइम लाग जा। पंडित जी, बात न्यू है, जोहड़ खुदाई शुरू हो रही है, और चार दीवारी करांगे, और न्यू बैठे बैठे काम कोनी चला, हांड फिर के चंदा इकट्ठा करो। जरूर यार पवन, चंदो इकट्ठो करांगा, नाश्तो कर लियो, फिर अपन पंचायत में फोन कर द्यांगा भाई, उड़े दूसरे ने भेज द्यांगा। अपनो यो काम जरूरी सै गाम आलो। और कड़े तै भी इकट्ठो आए करे उसके में। इकट्ठे की बात न्यू है, अगर जो दूसरा पान आले है ना, उनने तो न्यू कह दिया, हमारे पीसे तो इकट्ठे हो रहे हैं, और इकट्ठे लगभग अपने भी हो रहे हैं। फिर दो चार आदमी हैं जो अड़े खड़े हैं, उन धोरै चालना पड़ेगा, उनको समझाना पड़ेगा, भाई गाम समाज की चीज है, इसमें नाट्या नहीं करे। बिल्कुल, अपनी के सेवा रहेगी अपने पाने की? अपने एक तो अलग अलग देणा हो, एक अपन सारा इकट्ठा करके देणा हो। मेरी बात सुन जा, इकट्ठे तो द्यां हां। हाँ, हाँ। तो इस बार की तो मौज कोनी। इस बार की मौज कोनी, फिर क्यों सारे मिलके दे। हाँ, दाड़ो हुई। अच्छा, कई हुआ है, अगर कड़ी बिगाड़। अगर भाई पवन खा जाएगा या संजय खा जाएगा, तो इस बात का मारा मैंने न्यू कही है, अगर भैया अपने अपने दे दो तो। ना, अपना अपना कोनी, मैं बताऊं पवन, ये नौ घर तो सैं तेरे कानी, और सात घर सैं मेरे कानी। हाँ। और नौयां तो इकट्ठा कर ले तू, और सातां इकट्ठा कर ल्यूं मैं। जो इच्छा उन्हों के भाई वह दे दो, आप द्यांगा इकट्ठा। को तेरी देख पांच धरतियां में टिक री ने, और को मेरी टिक री ने, किमे आपां मिला के और ठीक जुगाड़ कर द्यांगा। बात न्यू है, आपां तो कर द्यांगे। रामफल अड़्या खड़्या है, रामफल न्यू कहा, मैं दूं कोनी बता। रामफल न्यू कहा, तेरी 100 की गुंजाइश है, 100 दे दी। मैं न्यू कह दिया, तू चाहे 11 रुपये दे दे, तू भाईचारा के मैं मिल ले। हाँ, हाँ। न्यू कहा, ना मैं कोनी दूं, पाछली बार मंदिर बणाया था ना, उसमें तो खाएगी। भाई रामफल ने समझावांगा पवन, अर तू यार खुद देख ले पवन, म्हारो खुद जी बळण लाग जा सै, तेरे में के बीत रही सै, जवान छोरो हो, और फिर भी तू मतलब किसे ने शो नहीं होण दे रह्यो, और फिर धर्म रुचि में आगे घूमे सै। संजय, यो सबर का मुक्का तो मारणा पड़े है, मर्दां के लेखे मरया जा है। और तू के कहे, शोक नहीं होण देंदा, भीतर लम तो जला के रही, वाला की रही है, उसमें कोई मिटा सके। यार, न्यू मन काली ना कर, मत कहे गलत दी, शेर बरगो माणस रह्यो तू, अच्छी बात करे है, हैं? देख। संजय, शेर बरगे थे, इब कोनी रहे। भाई, वो तो मन्ने बेरो पवन, जिस पर लग गए ना, उसने बेरो पट्टा है। स्याणे माणस कहा करे, अगर सबसे बड़ा दुख के हो, अगर जवान बेटा की अर्थी बाप का कंधा, बाप के कंधा जा इससे बड़ा कोई दुख नहीं। हाँ यार, मन पवन नौकरी आ रही है, तेरे एक छोरो और रह्यो राहुल, सारा सौदन संभालण लाग रह्यो, अर तू न्यू करण लाग्यो तो भाई टूट जाएगा। अर जिसके एक एक था यार, वह चल्या गया, वह भी सबर करी बैठे हैं। या बात तो पंडित जी ठीक कह है, जो यो राहुल नहीं हो तो जमाए टूट जाए। हाँ। न्यू है, आस तो सै अक मेरा बेटा है। अर एक बात और है, राहुल तो पूरे परिवार नै संभाल ले। बिल्कुल। भी देखा है ना, तो न्यू कहा, बाबू, तू कमजोर ना पड़े, अगर तू कमजोर पड़ गया ना, तो मैं टूट जाऊंगा। भाई पवन, छोरे उस पर भी कसूती बीत रही सै, लेकिन शो नहीं कर रह्यो, मैं तो वो भी टूट रह्यो है। हाँ। लेकिन थाम ही एक दूसरे को सहारो हो। और राहुल तो भाई सवेरे शाम नाम लेण आलो बंदो है। बस पंडित जी, किसी ने कह राखी है, अगर मिला चौंस दे है ना, तो चुंगा वो दे दे है। उसने मेरे ती आस दे दी। वो कारण बुढ़ापे लाठी सै मेरी। कोई दिक्कत कोनी, तू कर चंदा आलो काम, बिल्कुल टेंशन ना ले। सेठी साहब। एक काम करना पड़ेगा। माँ, भाई। राहुल। भाभी, माँ कित जा रही है? माँ तो बाहर नै जा रही है। अच्छा, थाम के करो थे? ताता पानी दे रही थी, माँ नू कती गरम पानी कर दी, नहाऊंगी आके। अच्छा। हाँ। ले, अपन उसके कपास के रुपये आए हैं, धर दो। अच्छा, फिर ये माँ नै दे दियो और? थाम दे दियो। ठीक सै, ले। और के? क्या के रुपये हैं ये? कपास के आए थे। फिर इसते क्यां तै देवे है? के बात होगी, माँ तो दे देगी ये रुपये। इन्हें दे रुपये, मैं दे दूंगी माँ तै रुपये। क्यों, या घणी सै के? अरे तू फिर भी बाहर भीतर, तन्ने क्यां का ज्ञान सै? अच्छा, इसने ज्ञान सै, मन्ने ज्ञान कोनी? तेरी लुगाई या सै के मैं सूं? तेरा दिमाग खराब हो रहा है, के बोलण लाग रही सै? लुगाई तो तू है मेरी, माँ घर ना थी, इस मारी मन्ने रुपये भाभी तै दिए हैं। रहण दे, झूठ ना बोले। माँ का तो सिर्फ बहाना है, जब देखा ना इसके गेल मंडराता रहे है। की चक्कर चल रहा थारा, नू बता दे। तेरा रैपटे मारूंगा। क्यों मारेगा रैपटे? जबान संभाल के बोल ले, के बोलण लाग रही सै? मैं तो जबान संभाल के बोलण लाग रही हूँ, या आप आला खसम नै तो खागी अर मेरे लावा डोरे डालण लाग रही है। बताऊं के, हैं? राहुल, छोड़ दे। का दाब दियो, हाँ? हाँ, मन्ने मेरा सारी इसी की सिखाई, मार रहा तू। हाँ। जी हाँ, इतनी क्यां तै बोले है, अर मेरा हाथ में थोड़ी ना है, जब वे चले गए तो। बस रहण दे, तू घणी ना बोले, सारा तेरे कारण ही तो होण लग रहा है। तू भी घणी ना बोले। थाम मेरे खातर लड़ो ना, हर आगे तै किमे भी काम हो ना, तो अपनी बहू नै कहा कर, कोई जरूरत ना है मेरे तै कुछ कहने की। ले भाभी, माँ तै दे दिए। मैं अच्छी बात करे है। ना राहुल, जी अपनी माँ नै दिए, हर चीज नै दिए, मन्ने ना चाहिए। इब के नाटक करण लाग रही है? नाटक ना करती बेबे, मैं तो अपने दिन काट रही हूँ, और जिसा तू सोचे है ना, म्हारे बीच में ऐसा तो कुछ है भी कोन्या। रहण दे तू, मन्ने बेरा है थारा के सै अर के नी, आंधी कोन्या मैं, समझी? मन्ने सारा बेरा है, थारे बीच में ना कुछ ना कुछ तो है। जद तो इस घर तै लिकड़ के जांदी कोन्या तू। जी हाँ, बोलण तै पहले थोड़ी बहुत सोच समझ तो ले, के कहण लाग रही सै। अर मैं उसकी भाभी हूँ, अर भाभी तो माँ समान होया करे। अर जे आज मेरी जगह तेरी बड़ी भाण होती, तो के तू उसने भी न्यू कहती के? रहण दे, मेरी बड़ी भाण का तो नाम ना लेवे, अर तू किसी माँ समान सै, मन्ने सारा दिखे है। ये बात है ना, बुलानी छोड़ दे इब। तेरे गलतफहमी हो रही है कसूती, ठीक है ना? मेरे गलतफहमी कोनी हो रही, मन्ने जो दिखे है ना, वो सारा सही दिखे है। गलतफहमी तेरे हो रही है, तम मन्ने बेवकूफ समझो हो। ठीक सै बेबे, जा कर ले आराम। सारा आराम वाली। माँ। हाँ भाई। कित जा रही थी तू? मैं तो तेरी ताई सावित्री कने जा रही थी, पोता हो रहा है ना उसके। हाँ। लत्ते देखण गई थी। छुच्छे की आ रही है के? हाँ, छुच्छे की आ रही है। अच्छा। फिर है ना, कोडे पर घलना पड़ ले, तू तो पांदी कोन। ये कपास के रुपये आए अपने 20,000। अच्छा। हाँ। ठीक सै भाई, ले। ले, रोटी राटी घलवा देना माँ। रोटी राटी खा ले, बना रखी होंगी जिया ने। उरे सै के? हाँ, उरे सै। सुना है के? हाँ। रोटी घाल लिया। रोटी तो वाए घालेगी, जिसका आगे पीछे घूमे सै और जिसने रुपये देवे है। के बोलण लाग रही तू? तेरी भी यही बात है। क्यों, बात नहीं सी के सै? जो बात सै ना, वाए बोलूं मैं तो। माँ, इसकी अच्छी बात ना समझा। आए, न्यू क्यूकर बोले तू, के बात सै? माँ, मैं तो सही बोलूं, जब देखे ना उस कविता का आगे पीछे होया रहे, इसा के दे है वा तने? आए, वा भाभी कोनी इसकी, आगे पाछे ने के करे है? माँ, वा आप आला ने तो खा गई अर मेरे लावा डोरे डालण लाग रही सै। बताऊं के? हैं? के बताओगा? ए, तू एक बात बता, आपां उसका ध्यान ना रखांगे, और कौन रखना होगा? उसका ध्यान उसके घर के रखेंगे, उसने उसका घरां भेजो ना। तो उसके घर के आपां ए सां बे। मेरी बात सुन जिया, आपां घर के कोनी उसकी। कोनी माँ घर के। क्यों कोनी? ब्याही कोनी आई वा इस घर में। जिसका गेल ब्याह होया था ना, वो तो खत्म हो चुका है। फिर खत्म हो गया तो रिश्ते कोनी अपने साथ उसके। आपां ही खत्म हो गए के? तू तो घणा बोल ले ना, तू तो उसकी साइड सै, यो तो मन्ने बेरा है। जीभ ना डट जा बेटा, शांति कर ले। डट रही सै मेरी जीभ तो। थोड़ी ही ना, चल ठीक है, तन्नै नू सोचा बालक है, समझ कोनी इतनी, फेर इतनी भी नासमझ कोनी तू, ठीक सै, भाभी माँ समान हो है। माँ दिखे है किसी माँ है किसी ना। इस ना नाता का ना थोड़ा बहुत शर्म लिहाज कर लिया करे। दिमाग खराब हो रहा है इसका। माँ, शर्म लिहाज ना उसने करनी चाहिए, इसने करनी चाहिए। आए, इसा के कर दिया इन्नै, तू इतना बड़ा इल्जाम लगाण लाग रही इनके ऊपर? इल्जाम ना तो सारा बेरा पाट जाएगा। मैं ने, चुप हो जा तू इब भी। मैं तो चुप ए सूं। मन्ना कलेश करवा इस घर में। मैं कलेश ना करूँ, कलेश तो वा करवा है तेरी भाभी। इतनी जोर की ना बोले, सुन लेगी वा, पहले दुखिया बतेरी बेचारी। के बात सै, के रोला कर रहे हो? रोला के बाबू? पुरानो। दिमाग खराब कर रखा है। हैं? दिमाग खराब कर रखा है। किसी पंचायत करे क्यों, बतान दे भी कोनी ना, बैठ जा तू तो। बाबू, या नू कह तेरी भाभी का तेरा चक्कर चाल रहा सै। हाँ तो सही है, झूठ के सै इसमें? मैं है ना। राहुल है, पुरानो। बेटा, सोच समझ के बोल्या करो, के बोलो हो? है, वा इसकी भाभी सै, और भाभी का देवर का इतना रिश्ता ना बेटा, बदनाम ना करे। बाबू, बदनाम मैं ना करण लाग रही है, खुद ही करे है। बेटी, मेरी बात सुन, मैं गाम में फैसले करदा हांडूं हूँ, और लोग सुनेंगे तो के कहेंगे? अब पवन के तो घर आए जूत बाज रहा, बाहर के फैसले करेगा? सही कहेंगे दुनिया तो, जो दिखे है ना वो ही कहेंगे, इसमें गलत के है? चुप हो जा। मैं तो चुप ए सूं, आज तक कदे बोली सूं? इतनी कोनी बोल्या करे, ये तेरा सुसरा है, इसकी तो लिहाज कर लिया कर थोड़ी बहुत। मैं समझा लूंगा। बेटी, मेरी लाडो, कम से कम मेरी पगड़ी की तो लिहाज राख। अक तेरे सुसरे की इज्जत कितनी सै। अरे एक बात आ, उस बहू पर दुख पड़ गया, कित जागी है वा? हमने तो 50 बर कह ली, अक बेटी तन्नै थारा घरां भेज द्यां। वा बहू, अच्छे संस्कार हैं उसके, वा न्यू कहे, बाबू इस घर नै छोड़िए कोनी जां मैं, मर सकूं हूँ रै। बाबू दिखे है मन्नै संस्कार किसे संस्कार है, वा इसे कारण तो जाती कोन्या है ना, इसी शर्म हो ना तो चली जा घर तै। बाबू इन्हें चुप कर लेना, मैं इन्हें जान तै मार दूंगा। बेटा कोई बात कोनी, डट जा बेटा। आज नहीं दो दिन सिलाई कर ले थोड़ी सी। और लाडो, इसा ना, ना, इसा काम ना करे। बंधी बुहारी है और लाख की हो सै, बंधी बुहारी रहण दे। बाबू। हाँ बेटा। जिस घर में इतना दुख सै ना मेरा रह आता है, तो मैं एक कोठड़ा में अपना न्यारा रख खा लूंगी। देख ले, जिस बात का वो था ना मेरा, वो आ गई, इसका कितनी तकलीफ हुआ है ये बात सुन सुन के, और वो रोला कर दिया। तो ना रखो बाबू, इस घर मेरा रिश्ता माँ बेटा बरगा सै। अरे ऐसी ऐसी कीचड़ उछाले, मन्नै ना बेरा था कि मेरा आदमी ही इतने पूछ है मेरी इस घर में। भाभी। बाद में तो ठोकरां मारगी मैं। किसी बात करण लाग रही तू, किते कोनी जा, इसे घर में रहेगी। ना राहुल, मेरी वजह तै तेरा घर बर्बाद होवे, इसा मैं तो कदे भी ना सोचूं। घर बर्बाद होण नै बच्या के है, हो रहा बर्बाद तो। ना जिया, अपने हाथे ना करे। अर बाबू, जाण नै तो इस घर तै मैं पहला ही चली जांदी, मेरी ना जाण की वजह किसे नै ना बेरा। अर वा वजह या है कि मेरे पेट में थारा वंश है, बस इसे वजह से ना जाती मैं इस घर तै। बेटी, के कह्या तन्नै? अक म्हारे घर का वंश? हाँ बाबू। लाडो, मैं तो टूट गया था, आज तन्नै इसी खुशखबरी सुनाई है, अक मेरा बेटा। बाबू, जब थारा बेटा गया ना, जब मेरा दूसरा महीना लग रहा था। मेरी लाडो, न्यू समझ ले, अक मैं बूढ़ा आदमी तो टूट लिया था, अर आज एक उम्मीद तो है, अक मेरा बेटा, उसकी निशानी है पेट में। बड़ी अच्छी बात है बेटी। हाय बेबे, मेरा तो आंख्यां पर पट्टी बंध रही थी, मन्नै तो बेरा कोनी था कि तेरे पेट में बालक सै। मैं तो थारे बीच में न्यूए गलत शक करी बैठी थी। मन्नै माफ कर दे बेबे। कोई बात नहीं, हो जाया करे बालकां पे गलती। पर अरे मैं गलत ना थी कदे भी। इब मैं मेरी भाण नै किते जाण नहीं दूं। आपां ना इसी घर में राजी राजी रवांगे। ना दुखी बेबे, ना होण दूं बेबे। जे तन्नै दिक्कत है ना, तो मैं और किते रह लूंगी। काल नै यो हो जाएगा, मैं इसनै न्यारा पाल लूंगी अपणा नै। ना बेबे, जा अपणे घर में एक रोटी सै ना, तो आपां आधी आधी बांट के खा लेंगे, पर तन्नै दुखी ना होण दूं मैं। ए बेटी लाडो, इतनी बड़ी खुशी दी तन्नै म्हारे ताईं, हैं? मेरा बेटा बड़ा पैरी गया था, छोटा पैरी उल्टा आ जाएगा। बेटा ना तो बेटी आओगी। ए मेरी लाडो, बहुत बढ़िया। स्याणी, मैं भगवान तै पोता पोती कोनी मांगदा, मैं तो या मांगू हूँ अक मेरी ये दोनों बेटी है ना, ये खुश रहे सा। अर ऊपर लेना है ना, मेरा भाग लिया है ना, तो आज तै मेरी दो बेटी और दे दी है। हाँ, या बात तो स्याणा ठीक कहो थाम। बाबू, टेंशन ना ल्यो, बेटा तो थारा किते ल्या के द्यूं मैं, लेकिन थारी कदी न्याड़ नहीं झुकण द्यूंगी मैं। अर बेटा बन के कमा के खा के दिखाऊंगी थामने उरे। लाडो, मन्नै विश्वास है तेरे ऊपर। ठीक सै बाबू, मैं खेत में जाऊँ, हैं? बेटा, तू खेत में जा ले। हाँ बेटा, इब क्यों रोऊंगा? अपना घर में खुशी आई सै। हाँ, रोण के दिन तो गए। ठीक है बेटा। ठीक, कर लो। अर ले बेटी, ये पीसे संभाल के धर दे। ना माँ, थाम घर में बड़े हो, अर इस पर थारा ही हक सै। हम बालक सां, बालक ए रहण दे, बड़ा होण पर मजबूर ना करो। ठीक है बेटी। तू है ना आराम कर ले, मैं सब खातर ना मीठा बना दूं, ठीक है? राहुल ने कहूंगा, खात लेके ना, इसमें थोड़ा मार देगा। के देखण लाग रहे हो इसमें? देखण के लाग रहा हूँ सैनी, या पालक सुथरी लाग रही है। हाँ। और इसमें थोड़ा खाद मार देगा ना, तो बढ़िया हो जाएगा। एक हाँ, या बात तो सही है। एक बात तो सै। हाँ, के? मैं इस बहू ने न्यू मान्या करता, अक उरे खामखा पड़ी है, अपना घरां कोनी जांदी। मन्ने के बेरा अक आ सै। सैनी, मन्ने सुनी थी किसे तै, अक दुख हो जाए ना, तो सुख भी हो जाया करे। आज देख भी लिया, आज सुख हो गया मन्ने। या बात तो सही, न्यू कहा करे, दुख के दिन गए, इब सुख के आवैंगे। सैनी, यो ऊपरला है, इसका बेरा कोनी, यो किस टाइम के कर दे है, इसकी माया ने तो यो ही जाणे है, माणस का क्यों बस का कोनी। आ फिर इस बहू ने न्यू कही है ना, अक बाबू आस सै मेरे पेट में, जिद पाछे न्यू समझ ले, अक मैं तो दुगना हो गया मैं तो। दुगना होण की खुशी तो सै, और इसते बड़ी खुशी ले भी के गे। खुशी मेरे में है, तन्ने कोनी, तू भी दादी बनेगी। मेरा क्यों ना, मेरा भी घणी खुशी है। हाँ, या बात तो ठीक कह ले। और मैं तो इस बहू पे इब किमे काम भी ना करवांदी, और सब तै बड़ी खुशी बेरा के है। हाँ। इब तो जिया भी काम ना करवांदी इस पे। अच्छा। हाँ, जमा सुथरी ढाल रखा उसने। चलो, यो काम और बढ़िया हो गया। और? अक इन दोनों बहुआं का इखलास भी हो गया आपस में। इखलास हो गया जमा। हाँ, नहीं तो स्याणे न्यू कहा करे, बोला, जिस घर में रह रो लड़ाई, उड़ै न्यू के हो गुजारे, एक दूसरा ने एक दूसरा देख के चला, दुखिया न्यारे न्यारे। हाँ। ना, यो काम तो बढ़िया हो गया। और मैं तन्ने एक बात और कहूँ था। हाँ। इस बहू का यो भी ध्यान रखिए किमे खाण पीण जी करे ना, क्यों या बोल के तो किमे कहवे ही कोनी किसे ने। कदे बोल के तो कोनी कहा। हाँ, अपना आप तो न्यू कहवे ही कोनी अक बाबू, मैं दुखी सूं, सुखी सूं। आज तक इस बहू ने मेरे ख्याल में तो किमे मंगाया कोनी अपना पर। किमे कोनी मंगाया है। हाँ। जाए तो मैं आई थी, घेर में न देख लियूं मखा। हाँ। अरे नींबू नांबू लाग रहे हैं, एक आधा तोड़ के ले जाएंगी। मन्ने नी बेरा, ये थारा लुगाई पा या काम हो सै। हाँ, मन्ने तो न्यू कहेगी ना, फलानी चीज ल्या दे, मैं ल्याके दे दूंगा, उस तै ना कोनी होण दूं। फिर ल्याके तो देणी ही पड़ेगी। हाँ, देणी क्यां तै कोनी पड़ेगी, बल्कि मैं तो राजी हो रहा हूँ, है ना? अरे इब तू आड़े फ्लैट में कमाया कर, बहू धोरै रहा कर। रहूं तो उड़ै ही हूँ, फेर इब मखा ल्या एक बार मैं भी चाल आऊँ, थाम के करो थे देख लियूं। ना चलो, वो आएगी तो बढ़िया। इबे सुथरी ढाल रहे हैं, टेंशन तो सै कोनी घर की इतनी। ना, वो बात तो ठीक सै, फिर भी न्यू है, अक भाई थोड़ा संभाल तो राखणी पड़ेगी। ना, राखणी पड़ेगी, घणी ए राखांगे, नहीं क्यों। हाँ, और तू ना बहू ने कह दी छोटनी ने, डांगरां ने वा ए संभाल के आवे, क्यों को पशु सै टक्कर मार दे, सो बात है। अरे बात हो रही है, मैंने को था, या नलकी ला के ना, अर इसमें पाणी लगा दिए। लगाऊं हूँ। हाँ, अरे को मैं थोड़ा काम से जाके आऊँ। ठीक से, जा आओ थाम। ठीक है। ओहो, नींबू तो सुथरे लाग रहे हैं। अरे, के करण लाग रही है? कुछ कोन्या, बस कपड़े जचाए हैं। अच्छा, जचा दिए के? हाँ। वो मैं भिवानी जागा हूँ, किमे सामान लेना तो बता दे। ना, मन्ने तो किमे जरूरत कोनी, बाकी भाभी पे पूछ लियो। भाभी पूछ लियो? हाँ। मैं किमे ना पूछूं, तू ए पूछ पाछ ले। क्यों, के हो गया? अरे लुगाइयां का ऐसा सांग हो सै, पाछे फिर तू न्यू कहेगी, थारा चक्कर सै। के बात है? इब तम भी मानो कोनी है ना? मानण की के बात सै? तो तू पूछ के बता दे मेरे तै। देख श्याणा, मेरे पर गलती हो रही है, तो फिर क्यों बार बार मैं इस बात ने दोहराण लग रहा तू? दोबारा फिर गलती हो जाया करे। किमे गलती ना होवे, मन्ने इतना भरोसा है तेरे पे भी और भाभी पे भी। ना, किमे भरोसा कोनी मेरे पे तो तन्ने। भरोसा सै। अगर मेरे पे जब भरोसा होंदा, तो तू ये थोड़े लांछन लगावे और म्हारे पे। ठीक सै, तो गलती होगी, बे पैर पकड़ूं के? पाँव पकड़ने की किमे जरूरत ना है, तू वैसे एक बार पूछ के बता दे, मैं जाऊं कोनी पूछने। तू जा, पूछ के आ भाभी ने। क्यों? क्यों के? मैं कहने लग रही हूँ। ना, चल तेरे गेली चलूंगा मैं। चल, मेरे गेली चल। बेबे। हाँ। के करण लग रही है? किमे ना, चाय बनाऊं थी। कोई बात नहीं। ना, ना, मैं तन्ने बना के प्या दूंगी। और सुन, तेरा देवर तै बता दे कि कुछ सामान लेके आणा है, कोई चीज की जरूरत सै के? सामान का तो रसोई का थमने ही बेरा होगा, तै ए रहा आजकल रसोई में। फिर भी तन्ने और कुछ जरूरत हो? ना, मन्ने के जरूरत थी, किमे जरूरत कोन्या। किमे खाण का? ना। कुछ कोनी खाणा। बता दे, मन्ने बेरा है, मन तो करता ही होगा। भाभी, तू तो किमे कोनी खावे, पर जो म्हारा भतीजा होगा, वो तो खावेगा ना। हाँ, देख किसी बात का ना, इसी कोई बात कोना, जो घर में सारे खाओगे ना, मैं भी वो ही खा लूंगी। ठीक है? इसी क्यों बात करे है तू? कुछ कोना, सब्जी ले आई आती आणी थोड़ी सी। सब्जी भी ले आइयो और एक काम करियो, फ्रूट भी लेके आइयो, ठीक है? ठीक सै। हाँ, ठीक है, तम जाओ। अरे बेबे, एक काम कर, तू रेस्ट कर ले, रसोई का काम और घर का काम मैं आपे कर लूंगी। ए ना, थोड़ा बहुत करवा दूंगी, और घणा बेड रेस्ट अच्छा ना होता। ठीक सै बेबे, लेकिन ना घणा भारा काम ना करिए, कोई हल्का फुल्का काम हो ना, वो कर लिए, ठीक सै? ठीक सै, ले मैं कपड़े का प्रेस कर लूँ थोड़ी सी, हैं? हाँ ठीक सै, बैठा बैठा काम। ले मैं चाय बना ल्याऊँ तेरे खातर। ना, चढ़ा राखी, छान ल्या। चल ठीक। के बात, इतने उदास क्यों रहा करे? तो थारे जाण के बाद और के करूँ मैं? अरे यार, तू नू ना करा कर, देख, माँ बाबू गेल्या उनकी सेवा कर। करण लाग रही हूँ माँ बाबू की सेवा तो, इब इन्हीं के सहारे जिंदगी काट रही हूँ। तो फिर तू टेंशन ना ले, मैं बिताऊंगा। के कहो थम आओगे? कित गए? हे भगवान, यो कैसा सपना था? क्यूकर भूल पड़ेगी मेरे ती? मैं कुछ समझी कोन्या। मैं आऊंगा, पूरी बात भी नहीं बता के गया। इब यो सपना था। अक भगवान, तन्ने कोई राह दिखाया मेरे ती, कुछ समझ में ना आती मेरे। रामफल। पवन। पुराना। पवन तो ठीक सै, के बात है? अरे रुपया की बात थी, और धर्म कर्म का काम था, नहीं दिए तो भी क्यों फर्क ना पड़्या, मन्ने दे दी तेरे रुपये। अरे भाई, अरे मेरी गलती होगी रे भाई। खड़्या हो, मेरी बात सुण, गलती की बात या है अक बोलणा नी छोड़्या दे, रुपया तो और भी आ जाएगा। अरे भाई, कितना होंगे रे? भाई, मन्ने शर्म आवे, अर इसीलिए मैं तेरे कानी कोनी लखा। रामफल, छोटी बात क्यों करे है? तू मेरा भाई सै, जब तेरे रुपये मैं नहीं दूंगा तो दूसरा कौन देगा? भाई, तेरा तो बहुत बड़ा दिल सै, अर परमात्मा ने देख तेरे के लिए के करी। कोई बात कोनी रामफल, ये तो सबकी सोच है, इसने लिख राख्या है अक किस गैल के होणा है। अर तन्ने ले, जे घरे कर दिया तो तन्ने खुशी की बात बता दूं। बता रे भाई। खुशी की बात या है अक अपणा मनदीप आली बहू नहीं है? हाँ। उसका आस है। अरे भाई, अरे यार, परमात्मा ने भाई बहुत बढ़िया सुनी रे। भाई। बहुत बढ़िया सुनी भाई। वो सबकी सुणे है। बिल्कुल। अपनी अपनी कोनी, उसने सबकी चिंता है। अर तू भाई मेरी सुण, पूरा गाम का भला कर दिया ना, जिद या परमात्मा ने तेरी फेर सुनी है। भाई, मैं कौन हूँ करणिया, करवाणिया भी वो ही है। जितने भी काम करवाओ ना। अर अपनी देत अच्छे करेगा ना, जिद तो वो सुनेगा। हाँ, किसे से सुनी गई मन्ने, अक आत्म स्वरूप स्वरूप में मिल जा, मिल जा सुरग सुरग के मां, कोन्या उनसे मन के मां। भाई, ये इतने बड़े कवि तो सां कोनी, पर छोटी मोटी जो बात याद सै, हाँ, वो वो अपने मुंह तो बक ल्यां थोड़ी। और दूसरी बात, यो है ना ऊपर बैठा है, इसने कीड़ी ते लेके हाथी ती के परवाह है। यो सारे के रिमोट ले रहा है। अब कौन के करण लाग किसे ने कण, किसे ने मण। हाँ, तो सब दे तो यो है। सब ने दे है। और दूसरी बात, भगवान की नजर ते कोई भी कोनी छुप रहा। जो इस जन्म आ रहा ना पे, यो पाछला जन्म का कर्म है। पाछले जन्म के कर्म के हिसाब ते अपन यो जीवन मिल रहा है। और ईब जो करांगे ना, वो आगे मिलेगा। आगे का फल। बिल्कुल। और भाई, मैं तुमने यही बात कहूंगा, तू छोटा है मेरे से, है ना? भाई, जिद तो मेरे ते गलती हो रही सै, वा है तो मैं भाई ते माफी मांगू था, और के? भाई ते माफी नहीं मांग्या करते, इतना तो हक भी हो छोट्या का, अगर छोटे अड़ के चाल पड़े। फिर मैं तन्ने या कहूंगा कि तू भी बराबर का होंदा आवे, पोता पोती होण आले तेरे, तो थोड़ा हा संभल के ना, गलत ना चालिए। जरूर भाई, हाँ। जरूर भाई का गाँव बात ना कौन टालेगा। क्योंकि न्यू कहा करें, अगर माँ बाप बालक ने सिखाओगे ना, हाँ, शिक्षा तो जिद्दा मिलेगी। हाँ, वही सीखेंगे। वही सीखेंगे। हाँ, तो सुथरी तो शिक्षा दो बालक ने, और सुथरे चलेंगे। हाँ, तो सुथरी दी जिद्दा तो तुम देख लिया, आज मौज हो रही है। मौज तो और हो जाएगी ना, फिर भाई का मीठा मुंह कराऊंगा। जरूर भाई, जरूर करांगे। परमात्मा ने बहुत बढ़िया सुनी भाई अपनी तो। मेरी बात सुन, वा तेरली भाभी तेरे ते नाराज हो रही है। न्यू बोली, रामफल के बात, म्हारा घर आंदा है कोनी, हैं? अरे मैं तो नुए बस वा गलती सी हो रही है ना, उसका कारण कोनी आण बा। इस बात ने थूक दे, अरे गेर। अरे थूकी कौन सा भाई, बड्डी भाभी धोरै, भाई धोरै भाई बहुत। देख, यो छोरा आया ट्रैक्टर लेके ना, अरे यो ट्रैक्टर लुवा दूंगा एक बार। मैं तो पवन परन जाऊं सूं। हाँ, ठीक आज तू कर ले, ठीक सै? हाँ, यो भाई यार, मैं इस तै बतला लूँ। ठीक सै भाई। हाँ भाई। हाँ ताऊ। कै चक्कर गेरे? दो गेरे। दो गेरे, ठीक सै बेटा, दो चक्कर है, तन्नै रुपये मिल जाएंगे। कितने रुपये देने हैं? ताऊ, रुपया क्या होता, धर्म खाते में गेरे। अरे वाह मेरा सेठ, जे न्यू काम करोगे तो काम हो ही जाएगा। ठीक सै? ठीक सै। रोटी पाणी खा ले है। ठीक सै। माँ, भाई। राहुल, आ गए? हाँ भाभी, आ गए। ठीक सै, मैं खेत में जाऊँ भाभी, हैं? खेत में जाऊँ हूँ। हाँ। बैठ जा, चाय पी लेता। ना, चाय कोनी। चल ठीक है, जा आ। क्यों या उदास क्यां तै हो रही इतनी? के बताया डॉक्टर ने? बेबे, डॉक्टर ने या बताई कि मैं कदे माँ नहीं बन सकती। हैं? हाँ बेबे, मैंने सारे टेस्ट करवा लिए, मैं माँ नहीं बन सकती कदे। रोवै ना, और टेंशन लेण की जरूरत कोन्या। महंगा तै महंगा अर बढ़िया डॉक्टर कै दिखा के ले आवांगे, ठीक सै? उसका कहण तै के होवै है, कोई गलत रिपोर्ट आ गई होगी। बेबे, बढ़िया डॉक्टर कै दिखाया, सारी रिपोर्ट साची सै। भगवान इतना नाइंसाफी ना कर सकता, ठीक है ना? कोई ना, तू दिक्कत ना ले, हम हां ना, कुछ ना कुछ तो करांगे, ठीक सै? माँ, आ गई। आ गई, के बात होगी? माँ, बात तो घणी ए माड़ी हो रही सै। फिर भी बेटा, के बात होगी, बता, क्यां तै रो दिया तू? माँ, रिपोर्ट आई थी, रिपोर्ट में ये था कि मैं कदे माँ नहीं बन सकती। ए बेटी, माड़ा मन क्यों करै फिर तू? और के करूँ माँ? भगवान सब भली करया करै, है ना? माड़ा मन ना करै न्यू। माँ, मेरे तो न्यू समझ में ना आता, मैंने इसी कौन सी गलती कर दी जो भगवान ने मेरी कोख सूनी राख दी? ए बेटी, किमे गलती कोनी करी तन्नै। बेटी, रो ना, न्यू ना करै तू, ठीक सै? अर भगवान एक रास्ता बंद करै है तो दूसरा जरूर खोलै है बेटा। बस न्यू ना करै, विश्वास राख भगवान पे। माँ, विश्वास तो बहुत था, लेकिन अब कोन्या रह्या। ना बेटा, न्यू विश्वास कोनी तोड़या करै है। न्यू ना करै। न्यू ना करै, भगवान सब भली करेगा। ठीक है, और कुछ ना कुछ तो गलती होई होगी माँ, डॉक्टर पे न्यू थोड़ी ना होया करै, कोई कमी थोड़ी ना हो सकै है। बेबे, न्यू किस तरह गलती हो सकै है? एक बार थोड़ी चेकअप करवा लिया, कई बार चेकअप करवा लिया, फिर सारी बार गलती होगी। कोई बात नहीं। कोई नहीं। देख, तू मन छोटा ना करै तू। सोचे ना घणी, ठीक है ना? जितनी सोचेगी ना, उतनी टेंशन होवेगी, ठीक है? अर हम हां ना, राहुल रह्या, माँ रही, बाबू रह्या, मैं रही, क्यों सोचण लाग रही सै? ठीक है माँ, या तो टेंशन की बात हो रही है ना, न्यू तो। टेंशन की तो सै बेटा, तेरी या बालक सै। बस रो ना जिया। खड़ी हो ले, देख, इसका नहीं भी देख, या टेंशन में हो जाएगी तो इसका दिक्कत हो जाएगी ना किमे फिर। किमे चाय पाणी बना ल्याऊं, हैं? ठीक सै माँ। आ जा। हे भगवान, इतना बुरा तो कोनी करया मन्नै, कम तै कम मेरे कानी ना तो इन बालकां कानी तो देख ले। ये सारा कबाड़ खिंडा राख्या। के करण लाग रही है? के करूँ हूँ, यो सारा खिंडा पड़या है, सांग सुलझा दूँ मखा किमे। कड़ै गए थे तामी? मेरा उतना बेरा है स्याणी। कुआं तो जोड़ पैर, कुआं पंचायत में सौ काम रहे। हाँ। न्यू कहूँ था। हाँ। राहुल और वो बहू बाजार में जा रहे थे, आ लिए के? हाँ, आ लिए स्याणा। फिर आ लिए के, उनने तो खबर इसी सुनाई। इसा के हो गया? के खबर सुना दी? खबर के सुना दी, न्यू उसके जिया की रिपोर्ट आणी थी आज, टेस्ट उस्ट करवाए थे। हाँ, हाँ। तो डॉक्टरां ने या कही है कि जिया कदे माँ कोनी बन सके। माँ कोनी बन सके? हाँ। और इस बात तै बहुत दुखी सै जिया भी। और परेशान तो ले हम भी सां। दुखी होण की तो बातें है, फिर कोई बात कोनी। ज्यूकर ऊपर आला करै न्यू रहना पड़्या करै। अर ये छोटी मोटी बातां पे ध्यान ना दिए, उस बहू नै न्यू कहिए, बेटा कोई बात कोनी, हिम्मत बणा, है ना? समझाई तो घणी ए सै, मन्नै भी समझाई है अर कविता नै भी समझाई है। कविता तो के समझावे, खुद बालक सै बेचारी। के करै, परेशान भी घणी है कविता आज इस बात तै। क्यों आज या डटदी ए कोनी, रोण तै बहुत रोवै आज तो। मेरी बात सुन, इस बहू नै कह, अक बेटी परेशान ना हो, क्यों बालक सै पेट में, और उसके ऊपर के असर पड़ेगा। यही बात कहूँ थी मैं, जिया नै भी समझाऊँ थी, अक बेटी तू ना रोवै, या परेशान हो जाएगी तो इसका किमे दिक्कत हो जाएगी फिर। हाँ, मेरी बात सुन, तू उसके धोरै रह। ठीक सै ले। इस बहू का किमे तकलीफ होगी ना, तो मुश्किल हो जाएगी। और इब तो मेरे ख्याल में टाइम सा आ ही रहा है ना? हाँ, आ रहा है, इब तो कदे हो जाए वो। चलो ले, अच्छी बात है। भगवान सै तेरी सुणेगा। बस मैं तो या आस करूँ भगवान तै, अक इस बहू के बाळक सा होण दो, सुथरी ढाळ हो जा, पोता तो पोती तो, वो तो ऊपरले की मर्जी। मैं तो या ही कहूँ हूँ कि भगवान सुथरी ढाळ दो कूडी कर दे नै, चाहे पोता हो चाहे पोती हो, कोई आंट कोनी, वो तो बस सुथरी ढाळ हो जा। स्याणी, भगवान तै तो मैं भी या ही चाहूँ हूँ, अक किमे देणा है ना तो सुथरी ढाळ दे दे, बस इस बहू नै दुखी ना कर। दुखी तो पहले ही घणी है या। हाँ, दुखां की तो कमी सै कोनी ना, मालिक नै के करी, याणी ही उम्र में मोस के बैठा दिया। ठीक सै, कर ले तू किमे काम धंधा, और चल, और नहीं तो न्यू कर, काम धंधा छोड़, तू मेरे रोटी घाल। चल, आ जा, मैं भी बाट ए देखूं थी रोटियां की। चल, चल। जिया, रोण क्यां तै लाग रही बावली, ये तो अपणा खुशी का मौका सै, हैं? हाँ, खुशी का मौका तो सै। फिर भी रोण लाग रही तू? तो के करूँ स्याणा, अपणा घर में खुशी आई सै, अर मैं देख कदे माँ नहीं बन सकती। अरे ना माँ बन सकती तो के बात होगी, वो भी तो अपणा बेटा सै। अपणा तो सै, लेकिन है ना, अपणा तो वो होया करै जो अपणी कोख से जन्म्या करै, अर मेरी कोख तो सूनी सै। देख, किसी उल्टी बात करण लाग रही बावली। अपणा है वो, मेरी बात सुण, बड्डा हो जाएगा तो तेरे धोरै खेल्या करेगा, हैं? हाँ, मेरे धोरै खेल्या करेगा अर मन्नै चाची चाची कह्या जाएगा। किमे बात कोनी, चाची कहूगा जिब भी तो। भाभी, बाहर क्यां तै आगे थम? हाँ, बैठ जा बेबे तू। ले, पकड़ इन्नै। अर आज या बात कह दी, अक मेरी कोख सूनी है, मेरा कुछ कोन्या। यो मेरा बेटा नहीं, आज तो तेरा बेटा है। अर रोण की जरूरत ना सै, भाभी, ठीक है ना? किसी बात करण लाग रही है तू? किसी बात? तेरा बेटा कोनी, मेरा बेटा सै, के है यो? हाँ, आज के बाद ना यो तेरा सै। आज तो कह दी है तन्नै, अक भगवान नै मेरी कोख छीन ली। छीनी कोन्या बावली, के होया? जे मेरा पेट तो हो गया, के तेरा कोन्या यो? ठीक है। बेबे, मन्नै माफ कर दे, मैं बहुत बड़ी पागल सूं जो मन्नै थारे ऊपर शक करया। ना। मैं हाथ जोड़ूं थारे आगे। ना, रोण की जरूरत कोन्या, ठीक है? और आज के बाद ना कदे भी या ना सोचिए, ठीक है? भाभी, तेरा यो एहसान किस तरह चुकावां यार? पागल, एहसान कोन्या, मैं तो थारे खातर जीण लाग रही हूँ। अर के होया, कृष्ण भगवान नै देख ले, जन्म देवकी नै दिया था, पाळा तो यशोदा नै था, तो वो आज यशोदा का नाम तै जाणा जा है, देवकी का नाम तै नहीं। तो आज के बाद जै देवकी मैं हूँ, तो इसकी यशोदा माँ तू है, ठीक है ना? ठीक है भाभी। अर रोण की जरूरत कोनी। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सबनै प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, वीडियो के बारे में कुछ बताने की जरूरत कोनी, सिर्फ एक बात कहवांगे, अगर किसी के ऊपर दुख पड़ जाए है तो उसके पीछे ना लागो, उसका साथ दो, उसकी मदद करो। क्यों? दुखी तो वो पहले सै ही, और उसके जो और घणे गैल पड़ लोगे तो फिर क्या होगा? वो तो और घणा दुखी हो जाएगा। दुखी नै सताओ ना, दुखी की मदद करो। और वो कह्या करै, अगर किसी का भला करोगे ना, तो ऊपर परमात्मा देखण लाग रहा है। आत्मा सो परमात्मा, महात्मा लगावै ज्ञान। भाई, सुणेड़ी बात सही है, और मेरे ख्याल में झूठी भी कोनी, क्यों कवियां नै लिखी है ना, तो वो झूठी नहीं लिख सकते। हम तो या ए कहवांगे, अगर एक दुखी आदमी है, उसकी मदद करो। और इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।